न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला नीरज के जय जोहार। स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। सीतापुर थाना क्षेत्र अंतर्गत ग्राम पंचायत उलकिया के ग्राम बरल बहला म दूध के पैसा ल लेके विवाद हो गइस। बता दन के विजय सोनी के ससुरार वाला अपन ही गांव के नारायण यादव ले दूध लेवत रहिन। 3 महीना ले दूध के पैसा बकाया रहिस। जब नारायण यादव ह दूध के पैसा मांगिस, त विजय सोनी के सास ह कहिस के अभी मोर तबीयत ठीक नइ हे, तबीयत ठीक होन दे, त मैं ग्राहक सेवा केंद्र ले रुपया ला के दे दूहूं। बस अतके म तुमन पैसा नइ देना चाहत ह कहिके विवाद होइस अउ नारायण यादव ह डंडा उठा के सास के बगल म खड़े विजय सोनी ऊपर डंडा ले वार कर दिहिस। उहें अपन दुनों बेटा के संग विजय सोनी अउ ओकर ससुर ला लाठी डंडा ले मारे लगिस। उहें अपन पिता अउ जीजा ला मार खात देख बीच बचाव करे बर पहुंचे विजय सोनी के गर्भवती साली, जेन ह अपन ससुराल ले मइके आए रहिस, ओला भी नारायण यादव अउ ओकर बेटा मन के द्वारा मारपीट करे गइस। मारपीट म गर्भवती युवती के पेट म चोट लगिस, जेकर ले युवती के तबीयत बिगड़े लगिस, जेला देख परिजन मन के द्वारा सीतापुर सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म तत्काल भर्ती कराए गइस, जिहां युवती के 5 महीना के गर्भ के गर्भपात हो गइस, जेकर लिखित शिकायत युवती के जीजा विजय सोनी ह सीतापुर थाना म देर शाम रिपोर्ट दर्ज कराइस। जीजा लोग दूध ले रहे थे उसके पास, तो पैसा बचा था कुछ का, 2000 शायद, तो पैसा मांगने आया सुबह। फिर जीजा बोले, "कल निकाल के दे दूंगा बैंक से, अभी मेरे हाथ में पैसा नहीं है।" तो गाली गलौज करने लगा। गया घर, फिर बुला के लाया उसके पापा, उसके भाई जो भी थे, उनको बुला के लाया और सब बैठे थे हम लोग। अचानक आके फिर मारने लगे, तो मारने लगे, फिर पापा गए छुड़ाने, तो पापा को भी मारने लगे। फिर पापा के पास मैं गई, पापा को मार रहे थे, तो मैं बोली, "काहे मार रहे हो?" तो एक बार मारा सूखा डंडा से, तो हाथ को लगा, फिर दोबारा मारा तो मेरा पेट को लगा, फिर उसके बाद पेट दर्द चालू हुआ। पेट में 5 महीना का बच्चा था मेरा, और मैं मायके आई थी बस घूम। बच्चा मेरा नहीं बचा, पेट में ही ख़त्म हो गया। बहुत ज़्यादा, अब वो तो वापस नहीं मिलेगा ना मेरे को। मैं बस इतना चाहती हूँ कि उन लोग को सज़ा मिले उसका। उसके बाद मेरा साली आई, उसका पेट को मार दिया, डंडे से मार दिया, दो तीन डंडा। उसके बाद में मेरा दीदी भी आई और उसको भी मारे, और मेरा सास भी आई छुड़ाने के लिए, उसको भी मारे। सबको, हम लोग को ना, पांच आदमी को उन लोग मारे। और उसके बाद में मेरा साली ना तड़प रही है, तड़प रही है, 4-5 महीना से उस पेट में था बच्चा, दर्द कर रहा है बोला। उसके बाद में नज़दीकी 2-4 किलोमीटर पड़ता है सरीपारा, वहाँ हॉस्पिटल मितानिन के साथ में ले गए। लेने के बाद में वहाँ बोला कि नहीं, यहाँ नहीं बनेगा, सीतापुर ले जाओ करके बोले। तो हम लोग सीतापुर लाए, तो बच्चा ना ख़त्म पैदा हुआ था, निकल गया। उसके बाद में हम लोग सीतापुर थाना में आके केस कर दिए हैं। ग्राम उलखिया, बरबहला पारा का विजय कुमार सोनी आज थाना आकर रिपोर्ट दर्ज कराया कि ग्राम पारा का नारायण यादव का लड़का एवं नारायण यादव तीनों जो है तो दूध की पैसे की बात को लेकर मारपीट किए हैं, जिससे गंभीर चोटें एक महिला को आई है। तो लड़की का पेट में बच्चा था, जिसके संबंध में डॉक्टर द्वारा अभी रिपोर्ट नहीं आया है। आ जाने पर अग्रिम कार्रवाई इसमें की जाती है। अभी 452, 294, 506, 323, 34 आगे और धाराएं जोड़ी जाएगी।